श्रीगुप्तकुलदेवी कवचम्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी
दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु
दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं
श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं
वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिर्
अधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी
वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन
भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्तात् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्तात् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं
सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च
संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे
कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये। मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं। पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा। ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा। गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी। रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी। सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी। यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं। गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात्। कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां
गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेत् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा
ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद् देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद् रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्ताद्भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः
नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् कुलदेवीं शरणं यामि सर्वाभीष्टफलप्रदां गुप्तरूपां महाशक्तिं वन्दे भक्तार्थसिद्धये मूलाधारे स्थितां देवीं वंशरक्षां करोतु मे पितृदोषक्षयकरीं सर्वसङ्कटनाशिनीं पूर्वे मां पातु वै देवी दक्षिणे सुखदायिनी पश्चिमे पातु मे नित्यम् उत्तरस्यां शुभप्रदा ऊर्ध्वं रक्षतु मे शक्तिरधस्तात् भद्ररूपिणी सर्वतो मां सदा पातु कुलदेवी भयापहा गृहे क्षेत्रे च मार्गे च संग्रामे शत्रुसङ्कटे अदृश्यरूपा मां पातु दुष्टदोषविनाशिनी रोगान् शोकान् दरिद्रांश्च ऋणबाधां विशेषतः नाशयत्वाशु मे देवी वंशवृद्धिप्रदायिनी सन्तानं सौख्यमायुष्यं कीर्तिं धर्मं च मे सदा प्रयच्छतु प्रसन्ना मे कुलदेवी कृपामयी यत्र यत्र स्मरेद्देवीं श्रद्धा भक्ति समन्वितः तत्र तत्र भवेद्रक्षा दिव्यं कवचमोत्तमं गोपनीयं प्रयत्नेन भक्तानां सिद्धिदायकं कुलदेव्याः प्रसादेन सर्वमङ्गलमाप्नुयात् श्रीगुप्तकुलदेवी कवचं कुलदेव्यार्पणमस्तु।